हजार हजार बछर गही अगली पवित्र शास्त्रो नू नबीर लेखचका चरका, परमेश्वरस पापीरिन बछाबआ गे अरु तम्हा गने मेल मिलाप कमआ गे मसियासिन तइयोस। जिसुस गही जीवन सफा सफा इबोन तेंगी का आस आ पाप ती बछाबउस एकासिन का तइया गे परमेश्वरस कत्था चिच्चस। नबी इसियास तेंगियस का ओन्टा कुंवारीद मेदु नू रओद अरु ओन्टस कुक्को हद्दुसिन जनम चिओद अरु एन्नेन मंचादी। परमेश्वरस गही शक्ति ती मरियम एकाद का ओन्टा कुंवारी रहचा, मेदु नू रहचा अरु जिसुसिन जनम चिच्चा। जेन्ता शास्त्रो गही बचन नू लेखचका रई, आस गही अद्भुत रूप ती जनम मन्नर। परमेश्वरस गही तरती एन्ने चिन्हत का आ हद्दुस एकासे जनम मंजकादस आस ख्रिस्त। एकासिन का परमेश्वरस तंग्है हद्दु बुली तेंगदस। जेतको बक्केन आलर जिसुसिन एरियर ता, अबड़र आस गही नू परमेश्वरस गही स्वभाव अरु शक्ति बोन एरियर। आस आलारिन बने कमचस अरु अबड़र गही पाप बोन छेमा कमचस। आस आलर गे कत्था चिच्चस का अबड़र गे सबुत दिन ता राजी नू अड्डा ख़क्खरो। जिसुस तंग्है जियन बोली चिच्चस अरु जमा आलर गही दोन तान निजे सहचस। आस केचकास ती उज्जना गही द्वार नू इबोन एदियस का आस गही शक्ति मरोन गही शक्ति ती कहीं बग्गे रई। जिसुस एकास का ख्रिस्त आस तेंगियस का एंग्है सन एंग्है जिया चिआ गे ही शक्ति रई अरु अद गही संगे संगे आबोन हुआ गे ही। आस गही जीवन पूरा एन्ने रहचा जेन्ता नबीर ख्रिस्त गही बारे नू लेखचका चर। ई कत्था गही पक्का सखीत का परमेश्वरस गही बचन पूरा पवित्र सोत अरु एकला ही मा बदला रअना बलद। जिसुसिन परमेश्वरस गही बचनस, परमेश्वरस जिसुस गही द्वार नू निचके नीज आलर सन एददस। जिसुस नमा गे भरपूर जीवन चिआ गे बरचस। शुरू नू परमेश्वरस आदम अरु हेवा बोन बनाबचकचस, ताका अबड़र आस गही समना नू खुशी ती रआ ओंगोर। लेकिन अबड़र परमेश्वरसिन विश्वास मा कमचर अरु आस गही हुकुम बोन मा मंचर। आ लज्जे गही नलखुद अबड़ारिन परमेश्वरस ती भीने कमचइचा। पवित्र शास्त्र नू लेखचका रई का जमा आलर पाप कमचकनय अरु पाप गही फल मरोन। एका आलर पाप कमनय अबड़ार परमेश्वरस गने संगे रआ पोलनइन। जेन्ता परमेश्वरस ओन्टा गडरा अब्रामस गही हद्दुस गही अड्डा नू पिटा गे चिच्चस। होन्नेन परमेश्वरस जिसुसिन आदम गही पौंसर गही अड्डा नू खिया गे तइयस। आस एन्ने इदगी लगन कमचस का एकर जिसुस गही मइय्याँ विश्वास कमनय, अबड़र आस गही समना नू बरआ ओंगोर। हुदगी लगन एकर जिसुस गही पछली पछली कानय, अबड़र पाप गही दंड ती बछरी किरी, जमा बकेन परमेश्वरस गने रओर। जेतको बकेन जिसुस केचकास ती उज्जियस तात आस तंग्है चेलारिन तिंगियस, जमा देश नू एंग्है नामे ती आलर सन एन्ने प्रचार कमआ कोका, परमेश्वरस अबड़ार गही पाप छेमा कमदस। एकर तम्हा पाप बोन अम्बी किरी आस तरा किर्रोर बरोर। जिसुस एन्ने ही तिंगियस का परमेश्वरस पवित्र आत्मा बोन तइयोस का आद आस गही चेलर गने रओद अरु अबड़ार गे शक्ति चिओद, ताका अबड़ार परमेश्वरस गही पाब नू कोर। जेतको बकेन ओन्टा पापी आली तंग्है पाप बोन पस्ताराचा अरु जिसुस गही पछली काला गे शुरू कमचा, ता जिसुस आबुन तिंगियस, निंग्है पाप छेमा मंचा। निंग्है विश्वास निंगन बछाबचद। जिसुस तिंगियस, जेतको बकेन आलर पूरा सोत ती परमेश्वरसिन बने ख़क्खनय ता, अद गही साखी ईद का परमेश्वरस अबड़ार गही पाप बोन छेमा कमदस। एकर जिसुस गही चेला मना गे बेद्दनय, अबड़ार जिसुस गने तम्हा संबंध गही शुरू एन्ने शब्दो गही व्यवहार ती कमआ ओंगोर। बंग परमेश्वर नीम धर्मीर, एन धन्यवाद चिअलदन का नीम एंगन बने ख़क्खदर। एंगा ई कत्था गही दुखु लग्गाली का एन निम्हा हुकुम बोन मा कमचकन अरु निमा विरुद्ध पाप कमचकन। एन धन्यवाद चिअलदन का नीम जिसुसिन एंग्है अड्डा नू क्रूस नू खिया गे तइकर अरु आस तीसरा उल्ला उज्जियस। एन धन्यवाद चिअलदन आस एंग्है पाप गही दंड सहचस। एन निम्हा पाबु नू काला बेद्ददन अरु जिसुसिन एंग्है पाप ती बछाबउ अरु प्रभुस गही रूप नू ग्रहण कमआ गे बेद्ददन। एन धन्यवाद चिअलदन का नीम एम्हा पाप बोन छेमा कमचकर अरु सबुदिन गही लगन निम्हा गने निम्हा राजी नू रआ गे बाली खोलचकिरचकर। एन अर्जी कमालदन का निम्हा पवित्र आत्मन एंगा गे चिआ, ताका आद एंगा गने रअनद अरु एंगा गे निम्हा पाबुन एदनद। आद एंगा गे शक्ति चिअनद ताका एन एंग्है पूरा मन ती निमन बने ख़क्खा गे ओंगोन, ताका एन एन्ने जीवन बिताबओन, एकाद का निमा गे पसंद लग्गोद। अरु ई दुनिया नू जमा अड्डा नू आलर निम्हा स्तुति कमनर। आमेन। जिसुस तंग्है चेलर गही बारे नू तेंगियस, एंग्है भेड़िद एंग्है सबद मेनिद अरु एन आबोन अहदन, अरु आद एंग्है पछली पछली कइद। जिसुस गही चेलर तम तम भेंट मन्नय, अबड़ार रोज आस गने कछनखरनय, आस गही बचन पढ़नय। अबड़ार जमा बकेन आस गही सिखाबाचका बओन मन्नय, अद गही लेखा चलरनय। जिसुस अबड़ार गही पाबू एदुस। परमेश्वरस गही आत्मा एकअद का तम्है जिया नू रई अबड़ार गे शक्ति चिई। जमा बकेन अबोन मोने कमा, एकन का जिसुस सोरोग तरा काना बकेन तेंगियस। परमेश्वरस एंगा गे सोरोग अरु दुनियन ता जमा होक चिचकादस। विश्वास कमा का एन निम्हा गने, ई दुनिया गही आखिरी तोक जमा बकेन रअदन।